जय जोहार संगवारी हो, मैं आपके लोक गायिका पायल यादव। यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, बेल आइकन के बटन ला जरूर दबाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के मित्र, आप मन के मितान ओम विश्वकर्मा और आप जम्मो संगवारी मन के हमर मितान छत्तीसगढ़ चैनल में स्वागत हे, welcome हे, जय जोहार हे। संगवारी हो, जैसे कि आप मन हमर चैनल के माध्यम से देखत रहिथव, हम छत्तीसगढ़ के जम्मो छोटे बड़े कलाकार मन के इंटरव्यू लात रहिथन, दिखात रहिथन, गोठ बात करत रहिथन। तो संगवारी हो, आज हमर बीच एक ऐसे कलाकार जो छत्तीसगढ़ महतारी के सेवा करत हे, लोगन के सेवा करत हे, आप मन के सेवा करत हे। और अधिकतर आप मन देखत हो संगवारी हो, जेखर गीत ह मोर मयारू संगी, जो लगातार इंस्टाग्राम में बहुत ज़्यादा धूम मचात हे, बहुत ज़्यादा ट्रेंडिंग में चलत हे। और बिल्कुल संगवारी हो, हमर बीच हे पायल यादव जी हे और ओखर से गोठ बात करबो, जानबो ओखर जीवन शैली के बारे में, ओखर कला यात्रा के बारे में, कहाँ के रहने वाले, कहाँ तक पढ़ाई करे और कला यात्रा में कतना ज़्यादा संघर्ष करे, बिल्कुल ये वीडियो के माध्यम से जानबो, गोठ बात के माध्यम से जानबो। लेकिन आप मन से निवेदन है भाई, अभी तक आप मन हमर मितान छत्तीसगढ़ चैनल ला सब्सक्राइब नइ करे तो फटाफट सब्सक्राइब करो, शेयर करो, अपन आशीर्वाद दो, अपन मया दुलार दो। तो चलो संगवारी, ज़्यादा विलंब नहीं करन, सीधा गोठ बात के सिलसिला ला आगे बढ़ाथन। तो सबसे पहली मैडम जी, आप मन के हमर मितान छत्तीसगढ़ चैनल में स्वागत है, welcome है, जय जोहार है। जय जोहार भैया। जी, तो आप मन ह बताओ मैडम जी, आप मन के ऐसे जन्म कहाँ होए हे, जहाँ आप मन खेले कूदे पढ़े लिखे हो, और अभी वर्तमान में आप मन के रहना कहाँ होथे, एला थोड़ा हमर दर्शक मन ला बताते हो जी। मोर जन्म होए भैया नगपुरा में। जी। और ओकर जिला दुर्ग हरे, और अभी मैं दुर्ग में रथों। अच्छा। अपन माता पिता के साथ। जी। हाँ। जी, अब बात करन कला यात्रा के बारे में, आप मन की कलाकारी की शुरुआत कैसे टाइप की होइस हे और एमा आप मन कतना संघर्ष करे हो, एला थोड़ा सा हमर दर्शक मन ला विस्तार पूर्वक थोड़ा सा बताते हो भाई। जी। शुरुआत तो मैं 2008 से करे रहे हूँ भैया, जस गीत से। जी, हाँ। जस गीत गात रहे हूँ। ओकर बाद धीरे से रामायण में गे हूँ राधे भैया मन के साथ। अच्छा। ओकर बाद फिर वो भैया मन हा साथ में फिर मयारू संगी में जोड़िस हे। वही साथ साथ में मैं अपन संगीत के मतलब पढ़ाई मैं भी करे हूँ खैरागढ़ से, विश्वविद्यालय से। जी। वहाँ से मैं गायन के भी शिक्षा ले हूँ और सुगम संगीत के भी ले हूँ और लोक जो होथे ना, ओकर भी ले हूँ। अच्छा। हाँ। जी, और फिर बात करन, आप मन ह लगातार ये छत्तीसगढ़ महतारी के सेवा करत हव, आप मन के गीत ह लगातार ये छत्तीसगढ़ में धूम मचात हे लगातार, और लोगन मन बहुत ज़्यादा पसंद करत हे। तो आप मन ह सबसे पहली जब मंच दे रहे हो, तो कौन सा गांव में दे रहे हो, और ओ समय आपके अंदर कोई डर या कोई झिझक ऐसे रिहिस का? डर तो रथे भैया थोड़ा से, है नहीं? हाँ। पहली मंच रथे तो सब ला डर लगथे। हाँ। मगर जब धीरे धीरे मैं ह शुरुआत करे हूँ और काम करना शुरू करे हूँ, हाँ। फिर वो डर निकल गया आज। जी। और पहला मंच कहाँ दे रहे हो त? लोक मंच है। लोक मंच मोर रिहिस हवे, उतना तो याद नहीं है। जी। पर वो बालाघाट साइड रिहिस हे। जी। बस इतना पता है। और माहौल बात करन तो वहाँ कैसे टाइप के माहौल रिहिस हे, लोगन मन के भीड़ कैसे रिहिस वहाँ? अच्छा रिहिस हे। जी। अब सांस्कृतिक कार्यक्रम ला सब देखना सुनना पसंद करथे, बहुत अच्छा रिहिस हे माहौल हा, हाँ। जी, बहुत अच्छा। और बिल्कुल संगवारी हो, चर्चा करते रहिबो, गोठ बात करते रहिबो, लेकिन आप मन ला कैसे लगत हमर मन के गोठ बात हा, तेला बिल्कुल कमेंट के माध्यम से अपन राय जरूर दुहू और गोठ बात जारी रही। तो बात करन, आप मन हा एक लड़की जात हो और देखा जाए तो आसपास पड़ोस में बहुत ज़्यादा इफेक्ट पड़थे, फर्क पड़थे, तो आप मन हा गायकी के रूप में ये छत्तीसगढ़ महतारी की सेवा करत हो, तो परिवार में का माहौल रहा है कि कलाकारी के प्रति कोई ऐसे डांट खाओ या ऐसे कोई मना, कोई रोक टोक, ऐसे कुछ रहा है का? होइस हे भैया, बहुत होइस हे। जी। काबर कि जे समय मैं हा कलाकारी के शुरुआत करे हूँ जस गीत से, हाँ। तो फैमिली मन ही सबसे पहली सपोर्ट नहीं कर पात रहिस हे। हाँ, हाँ। जैसे हमर फैमिली बहुत बड़े हे, जी, तो जी। चाचा चाची मन भी बोले कि बेटी हरे, और हमर फैमिली में कोई लड़की इतना आगे नहीं बढ़े हे। जी। तो मना करे कि बेटी हरे, जल्दी शादी करो, हमर कास्ट में बहुत जल्दी शादी हो जाथे। तो शादी कर दो, बाहर बाहर जाही, लड़का मन से मिलही जुलही, बाहर रही तो लड़की बिगड़ सकथे, ये सब बात आय। फिर धीरे से ओमन भी समझिस हे, और आज सब ला बहुत गर्व है कि ओकर बेटी आगे बढ़ गए है करके। जी। हाँ। अच्छा, और बात करन थोड़ा आसपास पड़ोस के मन, लोगन मन ह का किथे तब बोल, आप मन ला देख के? पहली का धारणा रहिस हे ये तो नहीं पता, मगर अब बहुत खुश है सब कोई हा देख के। काबर जर्नी जहाँ से शुरू होइस हे और जहाँ भी चलत हे, तो सब ला लगिस हे कि हाँ बदलाव आए हे, तो सब खुश है अभी। क्या बात है, बहुत अच्छा। और लगातार आप मन हा अपन ये महतारी के सेवा करत अपन गीत संगीत के माध्यम से। और बिल्कुल संगवारी हो, आप मन हमर पायल मैडम जी ला अपन आशीर्वाद दव, लगातार आप मन के बीच ऐसने गीत और संगीत लावत रहे, लगातार आप मन के सेवा में तत्पर रहे। और बात करन फिर आप मन हा एल्बम के बात करन, अब थोड़ा सा एल्बम की ओर चलथन। तो आप मन की जब शुरुआती दौर पे पहला एल्बम कौन से रहिस हे और कौन से गीत ला आप मन गाए रहे हो? सबसे पहली वाले गाना तै आजा करके रहिस भैया। अच्छा। हाँ, ओकर साथ दो गीत रहिस हे, चंडी दाई करके भी रहिस हे। पहली गीत वही है तै आजा वाले। अच्छा। हाँ, ओला हमन स्वर पाटन से करे रहेन। हाँ। तो पहली बार आप मन हा स्टूडियो में गीत गाए रहे हो, तो कैसे रहिस हे? थोड़ा सा एक्सपीरियंस बताते हो आप मन भैया, आप मन के। मोला सुर के ज्ञान नहीं रहिस भैया वो टाइम में, तो डांट बहुत खाहों। अच्छा। और अभी भी खाथों कुछ कुछ में, काबर कोई संपूर्ण ज्ञान नहीं मिले कोई ला। जी। तो बहुत डांट खाए रहों टाइम में, मोर सुर के ज्ञान नहीं रहिस। उस समय मैं जस गात रहे हों, जस गा के सीधा मंच में जाना, मंच के बाद सीधा मतलब स्टूडियो में जाना, बहुत बड़े बात हो जाथे। जी। तो ज्ञान नहीं रहिस हे, और सबके सपोर्ट से, संगवारी मन के सपोर्ट से, और भैया बहुत झन मन मोर सपोर्ट दे हे, तब जाके शायद आज मैं इतना अच्छा बन पाहूँ। ये सब। क्या बात है, बहुत अच्छा। और बिल्कुल संगवारी हो, आप मन सपोर्ट करते रहो। अब बात करन आप मन के जो चर्चित, जे इंस्टाग्राम में बहुत ज़्यादा धूम मचाथे, चाहे हम स्टेज के माध्यम से हो, चाहे वो यूट्यूब के माध्यम से हो, लगातार लोगन मन के प्यार और सम्मान और मया और दुलार मिलत हे। वो गीत मोर मयारू संगी हम लगातार देखथन भाई, लगातार रील बनते हे, लगभग 2 लाख से ऊपर हो गए हे। और बात करन ये जो गीत हे, ओला कैसे टाइप के आप मन के तैयारी रहिस हे और एला कौन ला श्रेय देना चाहत हो, जो लगातार अभी देखथन इंस्टाग्राम में ट्रेंडिंग के रूप में चलत हे, एला आप मन थोड़ा साझा करते हो, कौन ला श्रेय देना चाहत हो अधिकतर? श्रेय मैं देना चाहूँ पूरा मोर टीम ला, मोर मयारू संगी ला, अच्छा। संस्था ला मोर। ओकर बाद सबसे ज्यादा श्रेय दूहूँ मोर भाई मुकेश ला, जी। छत्तीसगढ़ उत्सव वाले ला। अच्छा। काबर कि आज तक तो सब कोई करिस हमर गाना के रिकॉर्डिंग, बहुत सारा स्टूडियो करे, नाम नहीं लों, पर कभी हमर गाना ऐसे नहीं चलिस। अउ एक महीना में जो काम हमला मुकेश भाई करके दे हे, जी। वो काबिले तारीफ हे। मैं ओकर तारीफ कर भी चुके हूँ, अउ अभी भी बोलत हूँ, मुकेश भाई काम बहुत अच्छा हे और बहुत अच्छा काम करे हे। और प्लस मोर पूरा टीम ला बहुत बहुत धन्यवाद, आज ओकर वजह से इतना अच्छा पहचान मिले हे मोला, नरेंद्र भैया ला और चौहान सर ला और पूरा मोर टीम ला और ढाल सिंह भैया ला। क्या बात, बहुत अच्छा। और बिल्कुल आप मन बिल्कुल संगवारी हो, अब इंतजार की घड़ी खत्म हो गई और आपू मन कहात हो कि वो गीत ला सुनातिस, अब बिल्कुल सुनाए बर बैठे भाई पायल मैडम जी हा, और बिल्कुल सुनाही। तो आप मन से निवेदन है मैडम जी, आप मन वो गीत जो अभी भी ओमन ह उत्साहित है कि हमन वो गीत ला सुनन करके, तो बिल्कुल आप मन बैठे रहो, बिल्कुल अपन ये वीडियो ला अपन मया दुलार देवत रहो। तो मैडम जी, आप मन से निवेदन है, वो जो गीत अभी ट्रेंडिंग हम इंस्टाग्राम के माध्यम से देखत हन, सुनत हन, तो वो गीत ला आप मन परोसते हमर देखइया संगी संगवारी मन के बीच। जी। हाँ भैया। जी। मोर मयारू संगी मोला मोहि डारे, मोर मयारू संगी मोला मोहि डारे। तोर मया के पीरा हो रे हो रे हो, हो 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 हो। तोर मया के पीरा दिन दिन बाढ़े, मोर मयारू संगी मोला मोहि डारे, मोर मयारू संगी मोला मोहि डारे। क्या बात है, बहुत ही प्यारा सा गीत। और बिल्कुल संगवारी हो, आप मन ला कैसे लगे थे कमेंट में जरूर बताओ, और बिल्कुल मया और दुलार देवत रहो। फिर बात करन थोड़ा सा जीवन शैली के बारे में, आप मन के परिवार के बारे में बात करन, तो वैसे आप मन ह परिवार में कौन कौन हो, थोड़ा सा दर्शक मन ला बता दो जी आप मन। परिवार में हाँ। हमर माता पिता हे, दादी दादा तो नहीं हे, तो मन हे, अउ तीन भाई हे मोर, हाँ। अउ मैं एक बहिनी हरों, सबको एक लाडली। अच्छा। हाँ, अउ हमर मन के रहना हे नगपुरा में। हाँ, मोर जन्म स्थान हरे नगपुरा दुर्ग। हाँ। जी, क्या बात। और फिर बात करन कलाकारी के दौर में आप मन ह लगातार गायकी के रूप में आप मन ह छत्तीसगढ़ भुइयां के सेवा करत हो, लोगन के सेवा करत हो, तो कलाकारी लाइन में आप मन आगे अउ का सोचे हो? आगे यही है भैया कि अब गायन करे हों, जी। तो फिर यही सोचूं कि कोई सिखा सकूं। हाँ। अउ कला क्षेत्र ल तो छोड़ों नहीं, हाँ। लोकमंच ला भी नहीं छोड़ों, रामायण जगराता सब मोर चलथे, तो ओ मन ला नहीं छोड़ों। अउ यही सोचत हों कि कोई सिखाऊं, तो माता रानी का आशीर्वाद रही तो आगे चल के कोई भी शिक्षा ग्रहण करवाऊं, ये सोचत हों। बहुत अच्छा, और बहुत अच्छा विचार करे हो। बिल्कुल आप मन ह ये चीज में आगे बढ़ाओ और बिल्कुल ये महतारी के सेवा करो, एक सेवा के तौर पे आप मन ह काम करत हो। बहुत अच्छा सोच है आप मन की, बहुत ज़्यादा अच्छा विचार है। और फिर बात करन आप मन ह, आप मन की अउ कौन कौन से गीत अवैया है जो एल्बम के माध्यम से भी नया जनरेशन में अभी न्यू बात करन तो आप मन के अउ कौन कौन से गीत हमर मन के अभी विरह गीत एक ठो आने वाला है। अच्छा। अउ आजा रे आजा करके है। अउ एक गीत है चंदा अंजोरी। कब तक आ जाही? ओहा आने वाले महीना में आ जाही। अच्छा। हाँ। जी। नया साल में। हाँ। जी, बहुत अच्छा। और बिल्कुल संगी हो, संगवारी हो, आप मन जो मैडम जी बताइस हे कि एकर अवइया गीत अउ आने वाला है बहुत जल्द, तो उहू गीत ला आप मन ह मया अउ दुलार दुहू अउ अइसने अपन सपोर्ट करत रहो भाई, ताकि कोई कलाकार ला सिर्फ आप मन के आशीर्वाद और आप मन के प्यार और सम्मान के आवश्यकता रहिथे रे। और पैसा तो सब झन कमाते रहिथे, लेकिन कलाकारी, कहिथे ना कि इंसान होना भाग्य की बात है, लेकिन कलाकार होना सौभाग्य की बात है, एला तो आप मन ला पता होही। और बात करन मैडम जी, आप मन बताहू, लोगन मन देखत हे, ओमन ला अइसे लगत होही कि कलाकारी लाइन ह नॉर्मल है, तो एमा आप मन ला बताहू कि कलाकारी लाइन में कतना संघर्ष करना पड़थे, तब बोले। बहुत ज्यादा संघर्ष है भैया। जी। काबर कि खास तौर पे एक लड़की होना, हाँ, और लड़की होके संघर्ष करते हुए आगे बढ़ना, समाज में अपन आप के पहचान बनाना, जी। है नहीं? हाँ। काबर कि जानथो कि एक समय रहिस हे जब लड़की मन ला पढ़ाए बर भी सोचे आदमी मन, है ना? तो मोर सामने भी ऐसे रुकावट आए रहिस हे, मगर मैं हा, मोला पढ़ना है खैरागढ़ में करके मैं हा आगे बढ़े हूँ। मोर भाई मन के भी सपोर्ट है, जी। मोर माता पिता के सपोर्ट है, मोर पूरा फैमिली के सपोर्ट है, तब जाके सब चीज हो हे अउ आगे अउ अच्छा करहूँ, ऐसे विचार है। बहुत अच्छा। और बिल्कुल भाई, सपोर्ट करना बहुत जरूरी है। जब तक सपोर्ट नहीं रही तो कखरो बात हो भाई। हाँ। देखो, कोई भी क्षेत्र में आप काम करो, जब तक आपका सपोर्ट नहीं रही तब तक कोई लइका आगे बढ़ ही नहीं सके। और खास करके माँ बाप के सपोर्ट बहुत जरूरी है, तभी वो लइका के जो कला है, जो ओखर अंदर टैलेंट है, वो निखर सकथे। अब हमरो दर्शक मन असकटात होही, बस गोठेच बात ला करत रहिथे भाई। बिल्कुल भाई, आप मन ला गीत सुनाए बर बैठे हे, तो मैडम जी, आप मन अभी दो लाइन अउ बढ़िया सरी गीत सुना देते हो, काबर गोठेच बात तो करते हैं, दो लाइन सुनाते बढ़िया अउ गीत। जी। तोर मीठ बोली गुरतुर लागे कागा, तोर मीठ बोली गुरतुर लागे कागा, मोर मन मा समाए, हिरदे मा समागे, मोर मन मा समागे, हिरदे मा समागे, तोरेच मया गा, तोर बोली गा, तोर बोली ना, तोर बोली गा, तोर बोली ना। क्या बात, बहुत ही प्यारा संगीत और बहुत प्यारा आवाज़। और फिर बात करन पायल मैडम जी, अभी देखो हमर छत्तीसगढ़ में ऐसे बहुत से दिग्गज कलाकार है। बात करन ममता चंद्राकर पद्मश्री, है ना, अलका चंद्राकर है, कविता वासनिक है, तो आप मन ह ऐसे कोनो ला आइडल मानथो या कोनो ला फॉलो करथो का कि मोला एखर जैसे गाना चाहिए, ऐसे कुछ आप मन थोड़ा बताते हो? मैं हा सबसे ज़्यादा तो मानथों शैल किरण मैम ला, अच्छा। जो बहुत अच्छा गायकी करथे। बचपन से मैं सुनत आत हूँ, काबर कि मोर यहाँ छोटे भाई है, वो हा शुरू से मतलब घर में गाना बजाना चलत रहिस हे। हाँ। तो फिर ओकर गाना बहुत सुने, बचपन से सुनत सुनत बड़े हों, तो शैल किरण मैम ला मैं बहुत मानथों। ओकर बाद है ममता चंद्राकर जी, जी। कविता वासनिक जी अउ अलका चंद्राकर जी, सब झन ला मानथों भाई। अउ सबसे ज़्यादा मैं हा कोशिश करथों त कविता वासनिक जी ला कॉपी करे के कोशिश करथों, मगर माता रानी के आशीर्वाद रही अउ ओकर आशीर्वाद रही त अच्छा अउ करहूँ। जी, क्या बात है, बहुत अच्छा। और लगातार आप मन ह तो थोड़ा सा ऐसे आप मन ह कोई और संस्था में जात हो, आप मन तो बतायो कि मोर मयारू संगीत संस्था करके, लेकिन आप मन एखर अलावा कोई और संस्था में जैसे कोई बुलाथे आप मन ला मोबाइल के माध्यम से, तो कहीं और जात हो कि नहीं जाओ कोनो संस्था में? अभी लोकमंच तो नहीं गए हूँ भैया, अउ मैं जा भी नहीं सकूँ, काबर कि जहाँ से मोला पहचान मिले हे, हाँ, वो तो है। ओला छोड़ के जाना मोर लिए उचित नहीं है, अउ जाऊँ भी नहीं। जी। मोर रामायण चलथे, हाँ। तो रामायण में भले मोला कोई बुलाथे तो चले जात हूँ, जगराता है, ओमे हाँ सरस्वती बालिका मंडली ओमे जात हूँ, जगराता मोर खुद के भी है। जी। तो भैया मन के साथ भी जात हूँ। तो लोकमंच में हाँ चाहूँ कि अब जो करत हूँ जीवन पर्यंत मैं वही करौं, कहाँ नरेंद्र भैया के साथ मिलके काम करन, ऐसे हमर सोच है। काबर आज जो पहचान मिले है मोला, वो हा मोर मयारू संगी है ना, वहाँ से मिले है। अउ शुरुआत करे हूँ तो वहीं से ही जो भी है, मतलब जतना भी विधा है, गाना है, ओला मैं वहीं से सीखे हूँ। काबर कि रामायण जगराता तो कहीं भी करे हूँ, मगर जो लोक गायन है, मैं वहीं से सीखे हूँ। काबर लक्ष्मी नारायण भैया है ना, वो सिखाइस हे, राधे भैया है, एमन सब मोला सिखाए हे, तो मैं ओला नहीं छोड़ सकूँ। क्या बात है। और बिल्कुल भाई, मोर मयारू संगी जो छत्तीसगढ़ धरोहर ला लेके चलत हे और वो छत्तीसगढ़ धरोहर में हमर मैडम जी काम करत हे, तो एखर से बढ़ के और बहुत गर्व की बात है। और बिल्कुल भाई, आप मन ला भी ये छत्तीसगढ़ धरोहर ला संजो के रखना है, आप मन ला भी बचा के रखना है। और आजकल तो हम देखत हन कि छत्तीसगढ़ के जो गीत आज हम देखथन कि घर परिवार में नहीं सुन सकन, ऐसे ऐसे गीत भी बनत हे, लेकिन बहुत ही अच्छा काम करत हे मैडम जी ह कि एक छत्तीसगढ़ धरोहर ला लेके चलत हे। और बिल्कुल आप मन अइसने मया दुलार दा, फिर एक आध ठन गीत सुने रहितेन कहात हन, ओहू मन कहात होही, बस गोठेच बात ला करत। बिल्कुल सुनाए बर बैठे, तो अभी आप मन का गीत सुनाना चाहत, दो लाइन सुनाते। जी। अभी हमर संस्था के ही गीत हरे, जो आप ला अभी थोड़ी देर पहले सुनाओं, वो भी हमर संस्था के हरे। दो लाइन। तो वैसे तो हमर मन के बहुत सारा एल्बम बने भैया। अच्छा। तो एक अउ गीत हे जो कुछ दिन पहले आए रहिस हे। हाँ। मोर बर लेके ला दे गा राजा नौलखिया के हार, मोर बर लेके ला दे गा राजा नौलखिया के हार। नौलखिया के हार पहिर के, नौलखिया के हार पहिर के घूमे ला जाहूँ बजार, मैं हा संगे मा जाहूँ बजार। मोर बर लेके ला दे गा राजा नौलखिया के हार। क्या बात है, बहुत ही प्यारा सा गीत। और बिल्कुल संगवारी हो, कमेंट के माध्यम से जरूर बताओ। बिल्कुल भाई, अपन राय जरूर दो कि कैसे लगत हे हमर मन के गोठ बात अउ गीत जो मैडम जी गात हे, कैसे लगत हे, बिल्कुल अपन राय जरूर दो, कमेंट के माध्यम से जरूर बताओ। अब बात करन, आप मन तो छत्तीसगढ़ में लगातार गीत और संगीत अपन मंच के माध्यम से बरसाते हो, इंस्टाग्राम के माध्यम से हो, चाहे यूट्यूब के माध्यम से हो, आप मन तो लगातार छत्तीसगढ़ में तो स्टेज शो करतेच हो। एखर अलावा वो कहाँ छत्तीसगढ़ के बाहर भी आप मन दे हो अपन स्टेज प्रोग्राम? अब छत्तीसगढ़ से बाहर हमन गे रहे नागपुर अभी। अच्छा। 23 तारीख को सितंबर में। हाँ, अउ एक दो बार हो गए हे बाहर कार्यक्रम। अउ मोर जाए से पहली संस्था ह दिल्ली गे रहिस हे। हाँ, हाँ। जो मैं नहीं जा पाए रहे हूँ। अच्छा। हाँ, अउ बालाघाट तो ऐसे जात रहथन, बॉर्डर पार हो जाथे। हाँ, ये होथे। क्या बात। मतलब देखा जाए तो मैडम जी छत्तीसगढ़ में तो धूम मचाते हैं अपन गीत संगीत के, और एखर अलावा छत्तीसगढ़ के बाहर भी हमर मैडम जी ह लगातार ये छत्तीसगढ़ धरोहर ला लेके वहाँ भी मया बगरावत हे, बहुत खुशी की बात है। और फिर बात करन, आप मन ह बताहू, लगातार ये छत्तीसगढ़ महतारी के सेवा करते हो, तो आप मन अधिकतर कैसन टाइप के गीत ला पसंद करथो? मोला पारंपरिक ठीक लगथे भैया, जो अपन परंपरा से जुड़े हुए रहथे ना। जी, जी। तो वो ज्यादा अच्छा लगथे। जैसे कि अभी हमर मन के सुआ गीत आइस हे। अच्छा। अउ गौरी गौरा आइस हे। हाँ। अउ ददरिया हे, ये सब बढ़िया लगथे। क्या बात। हाँ, अउ वैसे हमर मन के बहुत सारा एल्बम हे, पंथी हे, सुआ हे, होली गीत हे, सब गीत हे। क्या बात। हाँ। बहुत अच्छा। और ये चैनल के माध्यम से हमर संगी संगवारी मन ह मितान छत्तीसगढ़ चैनल के माध्यम से आप मन ला देखत हे, लोगन मन के मया अउ दुलार देवत हे, तो ओमन ला आप मन का कहना चाहत हो? यही बोलहूँ कि कोई भी कलाकार ला सपोर्ट करहू, ताकि वो ह आगे बढ़ सके अउ अपन सपना ल पूरा कर सके। यही मैं आप मन से बोलहूँ। क्या बात है, बहुत अच्छा। और बिल्कुल संगवारी हो, आप मन ह भी सपोर्ट करत रहो मैडम जी ला, पायल जी ला, और आगे अइसने आप मन के बीच गीत और संगीत लावत रहे, आगे आप मन ह अइसने मया और दुलार बरसावत रहो। अब समय तो भी होवत हे, काबर अइसे लगत हे बस गोठेच बात ला करत रहन, विदा लेके मन नहीं करत, लेकिन का करबे संगवारी हो, समय के पाबंद हन और समय ला ध्यान देके काम करना पड़थे। अब समय होथे, लेकिन हम अइसने विदा नहीं लेवन, है ना? हम एक गीत सुने के बाद ही विदा लेबो। तो जाती बिराती हमर दर्शक मन ला का गीत सुना चाहत? दो लाइन सुनाते जी। एक ठो गीत हे भैया, वो भी एल्बम गीत ही हरे हमरे। हाँ। वो हे, लुक छुप के राजा तोर देखना, लुक छुप के राजा तोर देखना, जिवरा ला मोर तैं जराए गा, जिवरा ला मोर तैं जराए ना, जिवरा ला मोर तैं जराए गा, जिवरा ला मोर तैं जराए ना। क्या बात, बहुत ही प्यारा, बहुत ही सुंदर आवाज, आवाजों की रानी कहे जाने वाले भैया पायल जी हमारे बीच है और गोठ बात करते रहेन और कैसे लगे बिल्कुल बताओ। और सबसे पहले तो मैडम जी आप मन के बहुत बहुत धन्यवाद जो अपन कीमती समय ला आप मन अपन ये हमर मितान छत्तीसगढ़ चैनल में देवे कर लिए। और ठीक है संगवारी, फिर समय तो हो गया और बहुत जल्द एक नए विचार, एक नए वीडियो, एक नया कलाकार के साथ फिर मिलबो। तब तक के लिए जय जोहार और जय छत्तीसगढ़।